अस्सलाम वालेकुम दोस्तों, हूँ तो तव्हांखे खोड़ सारा VPN मिलंदा जेके इंटरनेट हलाए रहा आहिनि, पर मां तव्हांजे अॻियां हिकिड़ो अहिड़ो VPN खणी आयो आहियां जेको ज़ोंग सिम ते बिल्कुलु तेज़ ऐं फास्ट इंटरनेट हलाए थो। तव्हां वीडियो इंशाल्लाह पूरी ॾिसो। तव्हांखे हिन में वॾी का महिनत नाहे करणी, बस थोरी सेटिंग करणी आहे। इंशाल्लाह तव्हां वटि VPN आसानी सां बिल्कुलु तेज़ हली वेंदो। ये सिर्फ ज़ोंग सिम जी तव्हांखे सेटिंग मां ॿुधायां थो। सब खां पहिरीं तव्हां प्ले स्टोर ते वेंदा। प्ले स्टोर ते वञण खां बाद में तव्हांखे लिखणो आहे वन VPN। हीअ जी ॾिसी रहिया आहियो तव्हां, हिन जो इंटरफेस कुझु हीअं नज़र ईंदो। हीअ मां डाउनलोड करे छॾियो आहे, पर मां ओपन कंदुमि। तव्हां हिनखे पहिरीं डाउनलोड कंदव। डाउनलोड करण खां बाद में हीअ जीअं ओपन थिए थो त हिन जो येस ईंदो। हिनखे तव्हां येस कजो। येस करण खां पोइ कुझु सेकंड हलंदा हिन जा। जीअं सेकंड ही पूरा थियनि था त वरी ॿीहर ई तव्हां हिनखे वरी इन ई खे येस कंदा ऐं हिनखे तव्हां कट कंदा। जीअं हिनखे वरी हिनखे बि तव्हां ख़तमु कंदा त ठीकु आहे दोस्तों। हाणे तव्हांखे सभ खां पहिरीं कमु इहो करिणो आहे त हीअ जेको ऑप्शन आहे तव्हांखे मां ॾेखारियां। हीअ मां हिन निशान बि हणां थो। हीअ ऑप्शन, हिन ऑप्शन खे उहो हिनखे हणंदा त हेठि 3 4 5 नंबर ते हिकिड़ो ऑप्शन आहे। इन 5 नंबर वारे ऑप्शन खे तव्हां ओके कंदव। इन खां बाद में तव्हां वरी हेठि ईंदा। हेठि वारे ऑप्शन खां जीअं ई ओके कंदव त हिते जेको आहे त तव्हांखे कुझु हिन जी जेकी प्रॉक्सी आहे इहा तव्हांखे लिखणी आहे। हे वॾे अखरनि में बि तव्हांजे अॻियां मां इहे लिखी रखां थो। हीअ ई सेम टू सेम तव्हां हिन ते लिखंदा। लिखण खां बाद में तव्हांखे ॿियो कुझु बि न आहे करिणो, हिनखे ओके करिणो आहे। ओके करण खां बाद में मथे वारे ऑप्शन में हिन मां को बि ऑप्शन तव्हां चूंडियो, पर मां पहिरें नंबर वारो ई हिनखे हणां थो। इन खां बाद में बसि ॿियो कुझु बि न आहे करिणो। तव्हांखे हिनखे सिर्फ़ु स्टार्ट वारे बटण खे हणो आहे। हीअं ओके करे स्टार्ट वारे बटण खे जीअं हणंदा त हेॾां हीअं कुझु नज़र ईंदो। कुझु नज़र अचण खां बाद में ॾिसो त हीअ कनेक्ट थी वियो आहे। ईअं ई दोस्तों तव्हां हिनखे कनेक्ट करे बिल्कुलु हलाए सघो था। अगरि वीडियो पसंदि आयो हुजे त मुंहिंजे वीडियो खे सब्सक्राइब ज़रूरु कजो। तव्हां वटि सभिनी दोस्तनि जी महिरबानी थींदी।